तान मारता काहे सब भैया जी कैसे बता दना उपैया जी कैसे बता दना उपैया नहीं काम कर कवनो दवैया जी कैसे बता दना उपैया जी कैसे बता दना उपैया। रिकॉर्डिंग बाय अनुराधा म्यूजिक सेखुई चौराहा। सबका के काम है तब बलचारी हो देखी देखी दे तो बाबे तब काहे गारी हो तब काहे गारी हो कोई न चोरी छोड़ दूर भैली जग से पागल जैसे जिंदगी के दीहली बिगाड़ी हो दीहली बिगाड़ी ना जरूरी बहम के रुपैया जी कैसे बता दना उपैया जी कैसे बता दना उपैया नहीं काम कर कवनो दवैया जी कैसे बता दना उपैया जी कैसे बता दना उपैया। रिकॉर्डिंग बाय अनुराधा म्यूजिक सेखुई चौराहा। छूट गईल हित मीत छूट गईल गाँव हो नाम बदनाम भइल दूर भइल छाव हो दूर भइल छाव हो लूट गईल खुशी सगर बच गईल आंसू अपना से दूर हमर उठ गईल पाव हो उठ गईल पाव हो ना जरूरी बहम के रुपैया जी कैसे बता दना उपैया जी कैसे बता दना उपैया नहीं काम कर कवनो दवैया जी कैसे बता दना उपैया जी कैसे बता